क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया आगे पी के रोज मारा हौ दो गलावा गे आगे मैया कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया पी के आवो मार हौ दो गलावा गे मैया कमा हौ जे सब है पीही में मैया दे हौ तबुराई गे आगे मैया कवन गलतिया कैलू हलगे मैया जे देनी तू हमारा धसाई गे आगे मैया कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया पी के आवो मार हौ दो गलावा गे आगे मैया क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। एक मन कर हौ कि खाली औजारवा बाकी देखही हौ तोर मुहावा गे हमार मैया के तनो तू कहमी जाए लागे मैया जोई बौनायब हम मुहावा गे हमार मैया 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 कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया कैसन घर में सदिया कोई लगे हमार मैया पी के आवो मार हौ दो गलावा गे हमार मैया। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।